बा ना बहिन के। आई ले बबुआ। निक लागता जी सड़िया। हाँ ये दादा ई दुकान के नाम कजी देख ली रउआ से हम एगो बात बता दिहल चाहत है कि हमरा के साड़ी आतना नीमन दुकान पे ले जाइम ना कि नीमन हमरा के साड़ी दे बस ठीक बा नहीं कि ले जाइम टूट पूंजिया जैसा ना 300 के साड़ी धरा दिए साथ में लेके चल आइबा। आजकल के जमाना बा 300 साड़ी के काहे नहीं दिवाई ना नेवता पर 300 के साड़ी हमारे गांव न गई रहे नेवता बा। देख जवान होने से आई तवने ना एने से जाई 1800 के तहर नहरवा से आई रहे साड़ी केर से जाओ आई रे तब 500 के आई रे साड़ी मैं हित गन इज्जत ले लेहन के बता कर ससुराल के साड़ी बाटे और साड़ी निमन निमन किनब और साड़ी निमन निमन किनब कि रात में 5 गो बदलब सब कोई आंख में तारा लग की तारा। तू घंटे घंटा पर साड़ी बदली है बदलबे करब काहे ना सबके पता चले के ना कि जितना कमाई ना उतने में हमरा के निमन से रखी ना ओही में कुल देख ताक के आ तब ई ना कि 5000 के सड़िए बीच ली ह आ पैसा के ठेका 5000 रो पैसा ना देब तकरबे किल हम उ ना कनी ही। हां अब 4-5 गो साड़ी लेवे के बा त हिसाबे किताब से पसंद देखले बानी ओकरा पर संजय वस्त्रालय जन बाटे ना ओ दिन गोरा गोरका हां ओकरा बात ना निमन निमन साड़ी आइल बात ना निमन निमन कल बुची जी गई ना उस जन बगलिए में के बानी फोटो खींच के ले के बात करताड़ू निमन निमन साड़ी देला बात बतिया चल अब तहन लोग के उ हाल करे पर जाइब हम करे पर जाइब हम जान गेल बानी मेहरार उनके 2500 बोली हस आ 1700 में दे दी हस खूब बढ़िया हवन उ त फेंक देले बा एके बे छोड़ावत रह रउआ ढेर जानतनी मुकर कान पे मेहरारू आओ तर से ना त बढ़िया चाची साड़ी देखावा आ जब बढ़िया साड़ी देखाइला पर का त 400 में दे द 350 में दे द ई कोनो बात भइल। गजरा मुरई की खेती बाटे कि 50 रुपया किलो ना के त 5 रुपया किलो बेच द। बाप रे बाप बढ़िया साड़ियों चाहिए 400 में बढ़िया चमकहू के चाहिए। गई जमाना जब गदहा जलेबी खात रहे मरद के हमार चुना सही न लगा देते हैं दुकानी पर हो हैं। काहे चाची हाँ बबुआ तेरी साड़ी दिखा दो कितना तक के रेट में। अरे 3000 4000 5000 तक दिखा दी साड़ी। ए बबुआ मेरा आउर से तो सही कह तड़ी स आ जब देखाव तनी तो ओकर दाम 400 500 1500 टुकमारवा घर के हम ना हनी हम मरद ऐसा ना के जवन अपन हाथ दे देते हमके दिया नहीं बबुआ। ए बच्चिया माथा पे के ना लिख रहला कि भिख मांगा घर के। ए चाची छोड़ो कपड़ा से पाना ओढ़ावा से पता चलता है कितना तक दिखाई बोलो। देखो 700-800 के रेंज में दिखावा लो का कनी हरवा दाम बोली है 1800 बाद में हिसाब दुकानिया के बदनाम करब 400 500 700 के दो के सामान आ कहब के 1800 1200 तू जानल जी बतिया ई कोनो बात भइल हम तार मेहरलवा ना कही कितना तक ले हुए बच्चिया 2000 3000 इहे कह कि 2000 3000 के हमरा के साड़ी चाहिए लेकिन एगो 5-6 हजार के चाहिए हमरा के पहने खाती का दुकान क दी साड़ी के बियाह करे आई ले बबुआ। रे निक लागता जी सड़िया। ये दादा ई दुकान के नाम वो साड़ी कपड़ा पर काहे फेंकतिया कहां बा ओ जो लइका वाला संजय कहां बा। ए चाची बिना अथी कले खोलिए जन तार बच्चा मारदा मारदा तनी कोई ना समोसा खाए आज खाना ना बोल गरम चीज खियावा तड़ू ए बच्चा देखो आज खाना ना बनी काहे से कि हमार दियाद में केहू मरल बा जानला ना खोल के देखला बबुआ दाम खोलला के ना लागेला लेला के दाम लागेला। हमके ओइसन साड़ी चाहिए जौन टोवाला पे एकदम मुलायम हो काहे घर में बोलत रहो। हाय देखो हां ना चाहिए मत खोला हमरा दुकान पर केहू काटे वाला के ना साड़ी मिली बबुआ जाके पूछ ले दुकान संजय के कितना चलेला चौक पर सुतला में गड़े लगी कुल गोरजन बियाह में जाते रहो हमरा संगवा सुतब कोई ना करे सुतब रात भर बियाहे हो याद देखे लड़ाई झगड़ा कर ले दुकान पर किचकिच ना देखो बिजनेस में किचकिच ना बबुआ। हाई कितना के जी 1800 ऐसन मेहरारू जना सुतला खाती झगड़ा करेली चाची ये करस्टन भौजाई हई साड़ी लेबा के सुते बैठ के बात करबै जा लेला कनिया तारा बड़ा सुघर लगी हमरा के हाई निक लागता साड़िया ले ला वो दे देब हम बेचही कितना दुकानिया पर रखले बानी कितना एकर रेट बा तोहरा खाती 850 के 800 के बा और तब नीमन बाजी दे दी अभी दे दी ले ला
ले ला खोल के बचिया देख ली। अरे नेवता पके साड़ी देख दिखा लो, दे, छकल 300, थोड़े बा। 350 के चाची नेवता पके 350 से बेसी के ना साड़ी ओने देखो के हाइए ने तप देव सड़िया देखो देखी अरे कैसे बागसा में एगो बढ़िया लुगा डाला जाई देखो पता बबुआ नहीं हाय मन देखो साड़ी खोलिया जान गई, बड़ा भार दादा। भतार कर खाए हाय देखो 350 इस हाँ ई सब नेवता वाली साड़ी है सब आजकल नेवतो पर साड़ी बबुआ बढ़िया देता आदमी जौने देता तौने ले आदमी लेके आवत ना देखो अब हाय विधवा वाला साड़ी दिखाओ तू माने ए बबुआ हाय विधवा वाला साड़ी हो जकरा के नेवता देब हाय देखा का नाम हो एकर पढ़ है नाम कथी ओ ई कैसे ब्लाउज देले बा अब ओकरा बारे में हम ना जान देखा बबुआ हाय देखो हेन तक हम ऊ नाच देखो हाय देखो साड़ी ठीक नहीं के ओइसन तो नाम के साड़ी पर कोनो कंपनी लेवा के पर देखो चढ़ावे के बा ओइसन साड़ी दिखाओ तो हाय का त लिखल बा यही दुकान के ह महाश्री है का है हम पढ़े ना हई हो हम पढ़े तुम भतार ना हमरा पढ़ल ह ए देखी जी देखा एगो हाई दे दी हां एगो हाई दे दी दर्जिन से ना समझी जे ब्लाउज सिया थाटे आ तनी गौर नहीं मन कथी साड़ी हमरा के दिखाई तनी हे साड़ी दिखाई हाय ले ला हाय निक लगी गोर बाड़ू दम झलझलवा पे खोलल खालल रास्ता में चलू तो अबे ग्राहक आइले बेचनी है बबुआ खोलल का सील पैक भरल हवे तोड़नी है हम ही जी निमन लागता ये तार मेरा नु जरा बहिन के बियाह ए रे कपार पर तो गज्जा मेरा अबे जाई देवता देवी के चढ़ी कपड़ा पकड़ डालल आई हो राम जी जरा साड़ी तो देखम ना ई कैसन दुकान वाली बाड़ी है हाई देखा तारा में लहच तार बहिन ऐसा गोर गार तो करा में निक लगी तार माई में निक लगी देख ई कहला साड़ी जब भइए पसंद बा तो कैसे हम का कर देखी जी निमन लागत ही एकदम ना अरे ले ला दाम से एगो लगा ई दे दे दी ई कितना के बा 2000 1500 के दिन तो बोल राखल है लबर लबर मारब एक थप्पड़ ओन जइबू छो नर कहि के 700 के साड़ी के 1500 बोल देता कवना के ए बबुआ जा बाजार में जो ला जब बतियाए ना वाला जवन भाव जी 1500 के साड़ी हां बात ना के जवन भाव चौक पर पता कर ले संजय के दुकान पे मिलत है तवन भाव कोनो दुकान में दे दे सब फ्री में नहीं कि जाना 2500 बोल के 1700 के साड़ी देवे के बा हां हमके तो हइए ठीक लागता कि ला अपन मेहरारू खती साड़ी खाते ना रख ला पैसा दा जाए जाए से पहले ओकर संग सुत ला बेचा जाती है तो हल्दी के डेट बा डेट बा पैसा दा कर पे जो कितना बोल दी कितना देखी अब देखी हाय 1800 देख हाय 900 कर हाय 900 के रहला 800 700 बोले रहली है 800 हां 800 के हाय 1500 लागत कि आइल बड़ा रोपनी सोहनी के खेत पर 14 कि बिया के आटी के भाव करता रह जा 2000 सड़िया काहे में छीटल बतू हां कहां रहला अभिया तू माने ऐसा ने कुल बैठा दे मेहरान के गांव की फोटो बिना करी तो बताओ देखे पसंद मैं 500 के लुगा के बोला तड़ी 1500 ए बाबू तार लेवे के बात बा कि ना ई बताव ले ला 150 कम कर देबे मैं का करे के बा 185 धारी जेकरा से 2000 के साड़ी निकल 5000 के साड़ी दिखा दे झूठो के के दिखाई साड़ी हम लेम नहीं हमारा नु पहने के बाद जी बताई रे वे लेवे के बा कि जाए के बा ए भी कुल मत दिखाओ काहे ले अपन बहिनिया के लेके चल जाई ठीक बाटे जब देखा बहन के पीछे पड़ा रहे ना हमार बहन हाई पहले हाउ पहले और मेहरानू कुछ ना पहनी कुछ ना पहनी ए बेहरारू में दोस्त बा मर्द मन पसंद जो साड़ी ना पहने है सो त का होई ए भैया देखो केतनो महंगा के साड़ी लेके जाई ए जिल्ली ही आ घरवा लागी कुल बाटे हई बहनिया के हाथ हई माई के हई भौजैया के ह देखला ने मेरा हमर है ना बहिना की जौन एकरा पसंद होई त हम पहनी तब तोहरे लेखा दुकान न करे के हमने पड़ी एको दिन झगड़ा ना होला का झगड़ा होई कुल छटुआ बरवा कुल पहना देबो मेहरारू के झगड़ा का ई काहे कहत रह पूछ ल
लिया के आवतन धके भाव से लगाते हैं ना कनी 500 के 1500 बोली ह आ हमारा ता पैसा से होला सामान ना लौकी चलो हम समझे तुम करेक्ट देख मेहरार के जितने महंगा बोला रही खाली रेट पर जाली सर का चीज बा वो मतलब नहीं ना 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 चलो चलो हम समझे ई समझिए ना पाओ देखे देखे अपन मेरा रुक समझाई कि ना कि चला मोए गांव के फौजी को बन के समझा के लिए हाँ समझाई जाए